बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल-यौम अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती व रज़ीतु लकुमुल इस्लाम दीना। सदक़ल्लाहुल अज़ीम। तमाम साथी दुरूद पाक पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बिरादरानी इस्लाम, काबिल इज़्ज़त एहतराम घोट की जा गैरतमंद सहाबा इकराम जा सिपाहियों, अहले बैत जा परवानो, कुरान मुक़द्दस जी बाबरकत महफिल अल्लाह ताला जे फजलो करम सा दुआ है त अल्लाह सही पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। ऐं जिन दोस्तन हेॾी सारी मेहनत करे कोशिश करे ही प्रोग्राम जोड़ियो आहे, अल्लाह सही उन्हनि जी मेहनत के कोशिश के पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। जेके साथी परे परे को सफ़र करे हिन महफ़िल में शरीक थिया आहिनि, मां त हाणे अवां जे ज़िले जे अमीर सां इहा ॻाल्हि डिस्कस कयां पियो त हाणे जेके ॿ टे प्रोग्राम थिया आहिनि ऐं अवां जो ईअं रोडनि ते निकिरी करे ऐं एॾे पैमाने ते ईअं गॾु थियण प्रोग्राम खे कामयाब करण लॻे ईअं थो त हिन इलाइक़े में दुश्मनाने सहाबा जी तॾा वेड़ा ये आए या ना आए? हथ मथे क्यों, हथ मथे क्यों, हथ मथे क्यों। दुश्मनाने सहाबा जी तॾा वेड़ा इंशाअल्लाह माण्हुनि ते रुगो हक़ के पुॼण ॾियो। अल्लाह सही अवां जी मेहनत के कोशिश के कावश के पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। मौलाना मोहम्मद इसाक गडानी साहिब, भाऊ खालिद महमूद साहिब ऐं अवां जे ज़िले जा अमीर हर दिल अजीज शख्सियत मोहतरम जनाब फौजी मोहम्मद असगर साहिब उहे स्टेज ते मौजूद आहिनि ऐं ॿिया बि ज़िम्मेदारान हिते मौजूद आहिनि। मां सभिनी जो नालो न खणी सघां त उहो महसूस न कनि। कुरान मुक़द्दस जी ही बाबरकत महफ़िल आहे। मां मुख़्तसर वक़्त में कुछ ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं अर्ज़ रखंदुसि। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं आख़िरी हज पढ़ायो ऐं आख़िरी हज हज्जतुल विदा, उन वक़्त 9 ज़ुल्हज ते मैदाने अरफात में सभिनी हाजिन के नबी से गॾु कयो ऐं हूअं बि जेके हाजी हूंदा आहिनि 9 ज़ुल्हज ते मैदाने अरफात में गॾु थींदा आहिनि। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे फरमायो, छा मां तव्हां ताईं तव्हांजो दीन न पहुचायो? सभिनी हाजिन चयो, कालू बला, जी हा या रसूल अल्लाह, अवां सॼो दीन असां ते रुगो पहुचायो न आहे बल्कि पहुचाइण जो हक़ अदा करे छॾियो। नबी साईं जे दौर जा जेके हाजी हा ये केर हा बाबा? ॾाढा चओ सहाबा हा। उन वक़्त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तहां मंझो हर एक गायब ताईं दीन पहुंचाए। जेको मां तहां ताईं दीन पुॼायो आहे, तहां मंझो हर एक गायब ताईं इहो दीन पहुंचाए ऐं मुंहिंजे वञण खां बाद में ॿ भारी शयूं सकलैन मां छॾियूं थो वञा, उनखे मज़बूती सां पकड़जो, गुमराही तहांजे क़रीब भी न ईंदी। उहे ॿ भारी शयूं कहिड़ियूं हूं? हिकु क़ुरान ऐं ॿी सुन्नत। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियण वारो क़ुरान ऐं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत, सकलैन इहे ॿ शयूं आहिनि। ऐं तव्हांखे मुबारक हुजे, असांजे मुल्क पाकिस्तान जो सुप्रीम ला सकलैन आहे, क़ुरान ऐं सुन्नत आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे
फरमायो त मुंहिंजे वञण खां बाद में भारी शयूं सकल आहिनि, उनखे मज़बूती सां पकड़जो, गुमराही तव्हांजे करीब ई न ईंदी। उते जो उते मैदान अरफात में कुरान जी आयत नाज़िल थई, अल यौम अकमलतु लकुम दीनकुम, अॼु ॾींहुं मां तव्हांजे लाइ तव्हांजो दीन मुकम्मल करे छॾियो। दीन मुकम्मल थियो 9 ज़ुल्हज ते, दीन मुकम्मल थियो बाबा, थोड़ो ज़बान सां चवंदो न याद रहंदो। दीन मुकम्मल थियो 9 ज़ुल्हज ते, 3 ॾींहंनि खां बाद में हज मुकम्मल थी वियो। हज जॾहिं मुकम्मल थी वियो त हिन इलाके नो आयल माण्हू ओॾे वापसि थी विया, हिन इलाके नो आयल माण्हू एॾे वापसि थी विया। जीअं जलसो ख़त्म थींदो आहे त पंहिंजनि इलाकनि ॾे माण्हू रवाना थींदा आहिनि, ईअं हज मुकम्मल थियो, हर कोई पंहिंजे इलाके ॾे रवानो थियो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वञणो हो मदीने पाक, पोइ जिन सहाबिन खे मदीने वञणो हो उहे बि नबी सां गॾु थी पियासीं। असां बि तव्हां सां मदीने हलूं था। हलंदे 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 रस्ते ते पानी जो हिकिड़ो तालाब हो, पानी जे तालाब के अरबी में गदीर चइबो आहे। छा चइबो आहे? गदीर। पानी जे तालाब के अरबी में गदीर चइबो आहे। ऐं उन दौर में जॾहिं काफ़िला हलंदा हा न, पोइ काथे को चश्मो को पानी नज़र ईंदो हो त काफ़िला रुकजी वेंदा हा, त जंहिं जी का तकाज़ा है, ज़रूरत आहे, उहा पूरी करे पोइ काफ़िलो अॻिते हले। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पानी जो तालाब हो, उन पानी जे तालाब ते काफ़िले खे रोकियो त जंहिंजी जेका ज़रूरत आहे उहा पूरी करे, उन खां बाद में काफ़िलो अॻिते हलंदो। उन जगह जो नालो, इलाके जो नालो हो खुम। उन इलाके जो नालो छा हो? खुम। गदीर खुम ते नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा इकराम के उते रोकियो। कुछ सहाबिन के हजरत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु सां कंहिं मामले ते इख्तिलाफ हो। मुंहिंजी ॻाल्हि जरा गौर सां ॿुधो ऐं इंशाअल्लाह मां कोशिश एड़ी कयां थो, अल्लाह से मूंखे तौफीक ॾींदो जो एड़ी आसान करे हमेशा जे लाइ तव्हांजे दिल में ॻाल्हि फिट थी वञे ऐं इहो अहम मसलो तव्हां हमेशा जे लाइ समझी छॾियो। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उते काफ़िले खे रोकियो। कुछ माण्हुनि खे हजरत अली सां कंहिं मामले ते इख्तिलाफ हो। उन्हनि ॾिठो त हज भी मुकम्मल थी वियो ऐं नबी साईं हिते तरसिया भी आहिनि ऐं हिते फुर्सत भी आहे, असां पंहिंजी शिकायत नबी साईं खे करे वठूं। उहे आया, उन्हनि हजरत अली साईं जी शिकायत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कई। जॾहिं हजरत अली जी शिकायत नबी साईं के कई, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत अली साईं के घुरायो। उन को मौक़िफ़ ॿुधो, वरी हिननि जो मौक़िफ़ ॿुधो, ॿिन्ही जी ॻाल्हि ॿुधी हजरत नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿिन्ही जे दौर दरमियान में इस्लाह कायम करण जे लाइ हिकिड़ो खुतबो इरशाद फरमायो। उन खुतबे जो हिकिड़ो जुमलो इहो हो, मन कुंत मौला हो फहाजा अलियुन मौला हो, अल्लाहुम्मा वाले मन वाला हो व आदे मन आदा हो। ऐ अल्लाह जेको अली से सां जेको मूसा मोहब्बत रखे थो, उनखे खपे त वो अली से सां भी मोहब्बत रखे। ऐ अल्लाह जेको अली से सां मोहब्बत रखे, तू भी उन सां मोहब्बत रख। इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लाह कायम कंदे उन्हनि खे तंबीह कई त अली से ते एतराज न कयो, अली से सां मोहब्बत कयो। मन कुंत मौला हो फहाजा अलियुन मौला। हाणे इहो मन कुंत मौला जो जॾहिं ऐलान थे पियो, उहा तारीख़ कहिड़ी हुई? 18 ज़ुल्हज। ऐं दीन मुकम्मल कॾहिं थी चुको आहे? ॻाल्हाए बाबा, यादि कयो, हे ॻाल्हियूं तव्हांजे यादि करण जूं आहिनि। दीन मुकम्मल कॾहिं थियो आहे? 9 ज़ुल्हज। मन कुंत मौला जो ऐलान कॾहिं थिए थो? 18 ज़ुल्हज। इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत अली से सां मोहब्बत जो ऐलान कयो। मन कुंत मौला हो फहाजा अलियुन मौला हो, अल्लाहुम्मा वाले मन वाला हो व आदे मन आदा हो। जेको मूसा मोहब्बत रखे थो, वो अली से सां भी मोहब्बत रखे। जेको मुंहिंजो दोस्त
वो अली जो भी दोस्त है। ऐ अल्लाह जेको अली से सा मोहब्बत रखे तू भी उन सा मोहब्बत रख, जेको अली से सा अदावत रखे तू भी उन सा अदावत रख। इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इयो जेको ऐलान कयो इन में खिलाफत जी त ॻाल्हि काने का, खिलाफत जो त हिते को बहस ही कोने को, खिलाफत जी त हिते का जरूरत ही काने का, खिलाफत जो त हिते को उन्वान ही कोने को, खिलाफत जो त हिते को मौजू कोने को। नबी से मोहब्बत रसिया अल्हम्दुलिल्लाह अहले सुन्नत वल जमात हजरत इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी वसीयत पे अमल करे हजरत अली से सा अहड़ी मोहब्बत करे ॾेखारिया। जेको कलमो अली से जो वो कलमो अहले सुन्नत जो, जेका आजान अली से जी उहा आजान अहले सुन्नत जी, जेका नमाज अली से जी उहा नमाज अहले सुन्नत जी, जेको कुरान अली जो वो कुरान अहले सुन्नत जो, जेको नजरियो अली जो वो नजरियो अहले सुन्नत जो। अली से सिद्दीक अकबर सा प्यार कयो, अहले सुन्नत भी सिद्दीक अकबर सा प्यार कयो। माना अहले सुन्नत इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरामीन ते अमल करे हजरत अली से सा मोहब्बत कया। अच्छा अहले सुन्नत भी मोहब्बत कंदा हैं, इयो जुमलो दुरुस्त ना है। अहले सुन्नत ई मोहब्बत कंदा हैं अली से सा, समझो था अली से सा अहले सुन्नत ई मोहब्बत कंदा हैं। हाने हिते खिलाफत जी का गाली ना है, हे था चवन इयो ऐलान खिलाफत हो। बाबा जे कने इयो ऐलान खिलाफत हो, नबी से के जे कने अली से जी खिलाफत जो ऐलान करणो हुजे हा तो उन जे लाए जगह मुनासिब केड़ी हुई? गदीर खुम पानी जे तालाब जो किनारो जिते रुगो मदीने जा हाजी मौजूद हुजन, या जाए मुनासिब हुई या मैदान अरफात जाते तमाम इलाकन जा हाजी मौजूद हा। जे कने इमामुल अंबिया हजरत अली जी खिलाफत जो ऐलान करे हा तो ओने करे हा यानी मैदान अरफात ते 9 जुल्हज ते करे हा जिते तमाम इलाकन जा हाजी मौजूद हा। जे कने खिलाफत जो ऐलान थे हा मैदान अरफात में थे हा, सबनी जे सामू थे हा, 9 जुल्हज ते थे हा। लेकिन इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा 9 जुल्हज ते न कयो बल्कि 18 जुल्हज ते ऐलान कयो। दीन अग में मुकम्मल थी चुको वा। मन कुंत मौला जो ऐलान बाद में थी रहे वा। मन कुंत मौला मो तहां जेको भी साबित कयो इयो तय आहे त इतो उसूली से साबित न थींदी, छो त दीन अग में मुकम्मल आ। मन कुंत मौला जो ऐलान बाद में आहे, इयो कीअं थो थी सके? हिकड़ो उसूल अञा पोइते हुजे, दीन अग में मुकम्मल थी वञे। मानुन जो ठहल मजहब परेशान थियो, इयो छा थियो? अल यौम अकमलतु लकुम इया 9 जुल्हज ते नाज़िल थी वई ऐं मन कुंत मौला जो ऐलान 18 जुल्हज ते आ। सोचे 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 फटाको छॾियो, चयो बाबा कुरान जूं आयतूं इलाही दफ़ा नाज़िल थींदियूं आहिनि, इन जे करे अल यौम अकमलतु लकुम दीनकुम वारी जेका आयत आ इहा बि 2 दफ़ा नाज़िल थई आ। हिकु दफ़े 9 जुल्हज ते मैदान अरफात में ऐं ॿियो दफ़ो 18 जुल्हज ते गदीर खुम जे मक़ाम ते माचो चरिया। कुरान जो आयतूं इलाही दफ़ा नाज़िल थींदियूं आहिनि, लेकिन जंहिं आयत में वक्त जो तयन न हुजे उहा आयत 100 दफ़ा नाज़िल थी वञे, कोई मुज़ाहिको न आहे। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, सब तारीफ़ूं अल्लाह जे लाए जेको तमाम जहानन जो पालनहार आहे। इहा आयत अहिड़ी आहे जंहिंमें वक्त जो तयन न आहे, इहा 100 दफ़ा नाज़िल थी वञे कोई हर्ज न आहे। लेकिन जंहिं आयत में वक्त जो तयन मौजूद है इहा आयत 2 दफ़ा नाज़िल नथी थी सके। अल यौम अकमलतु लकुम दीनकुम, अज ॾींहुं मां तहां जे लाए तहां जो दीन मुकम्मल करे छॾियो। इहो कीअं थो थी सके जो 9 जुल्हज ते रब ऐलान करे अज दीन मुकम्मल करे छॾियो, 18 जुल्हज ते वरी ऐलान करे त न अज मुकम्मल करे छॾियो, ईअं नथो थी सके। मन कुंत मौला जो ऐलान बाद में आहे, दीन जी
तकमील पहिरियों आहे मन कुंत मौला मोतहा जेको भी साबित कयो इहा गाल तय आहे उसूली से साबित नथी थी सके इहो कीअं थो थी सके जो दीन अग में मुकम्मल आहे मन कुंत मौला जो ऐलान बाद में थियो आहे हाणे इहा गाल समझ में आई जे कॾहिं इहो ऐलान खिलाफत हुजे हा जेको मन कुंत मौला इहो ऐलान खिलाफत हुजे हा त अली सही पूरी जिंदगी में एक दफ़ो त आवाज बुलंद कन हान बाबा नबी से मुखे खलीफो बनायो आ मुंजी बैयत कयो अली सही पूरी जिंदगी में एक दफ़ो त ऐलान करे हान बाबा नथा समझो अब मसलन असा फौजी असगर साहब तहां जे हिन गोठ में हिकड़ो यूनिट जो अमीर मुकर्रर करे वने हिकड़ो यूनिट जो अमीर मुकर्रर करे वने वरी उन जे मुकाबले में बियो मानू थी भी चवे बाबा यूनिट जो अमीर मां आया वो जो ये दांधली कंदो त जेको हकीकी अमीर हुंदो जेके जिले मुकर्रर कयो हुंदो वो कम अज कम एक दफो आवाज बुलंद कंदो न बाबा जिले मुखे ठायो इन गोठ जो अमीर मुखे ठायो इए त करे हा न जे हजरत अलीउल मुर्तजा के नबी से खलीफो बनाए हा हजरत अली जरूर मैदान ते निकरी करे आवाज बुलंद करे हा त पैगंबर मुखे खलीफो बनायो हजरत अली पूरी जिंदगी में एक दफो भी ऐलान न कयो हे गली गली में ढोल वजाइंदा था वतन नबी अली से के खलीफो करे छड्यो नबी अली से के खलीफो बनाए छड्यो ओ मालिक के खबर ही काने का चाहे को वधीक चैनक गरम चाहे को वधीक चैनक गरम मालिक के खबर ही काने का हाने हे फाथा इनन के केड़ी खबर त घोट की वारा ई उबदा सुबदा सवाल भी कंदा पो सोचे सोचे चयूं त सही अली सही के नबी सही खलीफो बनाए विया हा पर अली सही इन जे करे आवाज बुलंद न कयो छो त अली अकेलो हो अली अकेला हा अली जा हिमायती कोन हा इन जे करे बेचारा किए कन हा अली अकेला हा माचो कूड़ हणो था तहा अली अकेला न हा अली जा अरहत पुत्र हा अली जा बच्चन जी तादाद बुद्धि हां ठरे तो त ॾाढा सुभान अल्लाह अली जा अरहत पुत्र हा 90 घर वारियूं सौरा केड़ा थिया साला केतरा थिया ऐं बुधो जेके चौथा अली अकेला हा हिन महल ते तहां बनु उमैया ते भौंकंदा आया हो अज बनु हाशिम तो भी हथ खणे वियो त उहे भी अली सेदा न हा हिन महल ते तहां चवंदा आया हो जे बनु उमैया हाने बनु हाशिम तो भी हथ खणे वियो बनु हाशिम भी अली से सा गड न हा याद रखो जे कदे अली अकेला भी हुजन हा अली डिजण वारा न हा अली शेर हा मैदान ते डटजी वजन हा अली को डिजण वारो अली मैदान ते डटजी भी है पर यो ऐलान खिलाफत हुयो ही न यो ऐलान खिलाफत अच्छा अली से पान त ऐलान न कयो भला चुप करे घर में वेही त रहे हान हजरत अली से एहतजाज में त रहे हान कावड़ जो इजहार त करे हान बाबा मुखे हक तहां न दिनो बस मां कावड़ जी वेहा तो अली से इए भी त न कयो न पान को पहरियो टे खिलाफतू तस्लीम कई हजरत अबू बकर जे हथ ते बैयत कई पोयो नमाज पढ़ी हजरत उमर जे हथ ते बैयत कई पोयो नमाज पढ़ी हजरत उस्मान जे हथ ते बैयत कई पोयो नमाज पढ़ी तेजो मतलब यो वा जेको अकीदो अहले सुन्नत जो वा तो पहरियो खलीफो सिद्दीक अकबर बियो खलीफो फारूक आजम बियो खलीफो उस्मान गनी चौथो खलीफो अलीउल मुर्तजा है जेको अकीदो अहले सुन्नत जो वा यो ही अकीदो सुने हैदर करार जो भी का भी जाती न थी बाबा हक उन्हनि जो खसे विया हे करे विया ये बेरोजगार मानू बेचारा ये गालियूं कन था इन्हनि जो को भी हकीकत सां वास्तो नाहे हाणे हे था चवन भला ठीक आ तहां था चओ त मन कुंत मौला यो ऐलान खिलाफत नाहे छा मतलब नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मत के लावारिस छडे विया कोई भी खलीफो न बनायो माचो नबी से उम्मत के लावारिस काथे छडे वा मैदान अरफात में
तमाम सहाबा के नबी से ये न फरमायो हो तो तहां मुझो हर एक गायब ते दीन पहुंचाए। ये सब जो सब नबी से जा नायब ही तहां ए इमामुल अंबिया ये भी तो फरमायो हो मुझे वजन को बाद में भारी सयूं सकल हैं कुरान ए सुन्नत उनके मजबूती से पकड़जो गुमराही तहां जे करीब भी न इंदी। इयो सकल हैं या रहनुमाई ना है तबियो चाहे चई न सही नबी से नालो खणी करे खलीफो छो न बनायो। अज असा सब्जी जे दुकान के भी ओसी तई अकेलो नायू छडींदा जैसी तई कोई न कोई नायब न बिहारियो। नबी से उम्मत के लावारिस किए छडे विया कोई नायब न मुकर्रर कयो। ए जे कदे इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफा मदीने को 4 ॾींहं जे लाए बाहर वजन था कोई न कोई नायब बनाए था वजन सफरे आखिरत ते वजन था कोई भी नायब न था बनाए। माचो इमामुल अंबिया नायब इन जे करे न बनायो हो छो त अल्लाह वायदो करे चुको हो तो मुझो वायदो वा खलीफो मां बनाईंदुस। 18 सिपारो सूरे नूर आयत नंबर 55 वादल्लाहुल्लज़ीना आमनु मिनकुम वामिलुस सालिहाति लयस्तखलिफन्नहुम फिल अर्द। अल्लाह तबारक व तआला वायदो कयो हो मुझो वायदो वा मां खलीफो बनाईंदुस जरूर जरूर बनाईंदुस। हाने हे था चवन अच्छा अल्लाह वायदो कयो हो त माना खलीफो अल्लाह बनाईंदो न। हजरत अबू बकर के त मानुन ठायो हो माचो चरिया रिज़्क देण वारो केरा ॻाल्हायो रिज़्क देण वारो केरा छा तहां अटो दुकान तो नायो वठंदा चावर दुकान तो नायो वठंदा गेह दुकान तो नायो वठंदा ऐं अकीदो छा रखंदा हो त रिज़्क देण वारो केरा। हाने अकीदो तहां हिय रखंदा हो रिज़्क रब दींदो वा असबाब हे इस्तेमाल थी विंदा हन खलीफो अल्लाह बनाईंदो वा असबाब सकीफा बनी साइदा इस्तेमाल थी विंदो आहे। तमाम मुहाजिरीन अंसार जे दिल में अल्लाह ई तविदो हो जो सबनी मिली करे सिद्दीक़ अकबर जे हथ ते बैयत करे उनके खलीफो बना छड़े। काई खिलाफत का सब ना है थई सजो कूड़ा कूड़ा बकवासा कई खिलाफत का सब ना है थई जने रब वायदो कयो हो वादल्लाहुल्लज़ीना आमनु मिनकुम वामिलुस सालिहाति लयस्तखलिफन्नहुम फिल अर्द। रब जो वायदो हो मुझो वायदो वा मां खलीफो बनाईंदुस जरूर बनाईंदुस। मुझो सवाल है इन्नल्लाह ला युखलिफुल मिआद अल्लाह वायदे खिलाफी न कंदो वा। मुझो सवाल अल्लाह जे को वायदो कयो वो वायदो पूरो थियो या न थियो पूरो थियो न। अल्लाह से वायदो कयो त मां खलीफो बनाईंदुस वो वायदो पूरो थियो। पो जिन जे लाए रब वायदो कयो उहे खलीफा थिया या वायदो हिकड़न जे लाए हो विच में बिया जोरे खलीफा थी विया। अब जिन जे लाए वायदो हो उहे ही थिया न जेके थिया ये उहे ही हा जिन सा वायदो हो। जेको मानू कुरान पढ़ंदो न कुरान ए कुरान जो वास्तो कुरान सा उन जो थोड़ो भी वास्तो हुंदो इयो कदे भी इयो अकीदो न रखंदो नहीं हक हिकड़न जा हा खसे ब्या व्या जुल्म थी वियो ज्यादती थी वई या यहूदिन जी हलायल साजिशा सहाबा इकराम के मेरे करण जे लाए छो त यहूदी समझन था इमामुल अंबिया जो सजो दीन असा ते पुजाण वारा सहाबा हैं इन सहाबिन के मिड़ई मेरो करणो वा त जिए रावी मेरा हुंदा त रिवायत सही किए होंदी गवाह कूड़ा हुंदा त केस सच्चो किए हुंदो। उहे सहाबा ते एतराज करण जे लाए या बकवास कंदा हैं हालांकि कंहिंजी भी खिलाफत गसब काला खिलाफत गसब अच्छा दलील सब एक पासे। अज मां तहां के एकड़ो एड़ो फार्मूलो दस्यां तो जेको हक के सुञाण वारो आसान फार्मूलो तहां मुखे अज एडो खुश कयो वा एडो खुश कयो वा। मुझी चाहत या हुंदी आ त टाइम सा वाइज थे असा जा दोस्त चवंदा न बाबा या वाइज बुधो या सुबह दुकान ते वेहो। मां चवंदो आ न वाइज बि बुधो दुकान ते बि वेहो। चवंदा न वाइज ॿुधंदो त पोइ दुकान ते न वेही सघंदो वाइज एॾो ड्रिगो कंदा ओ राति जो 13 बजे वाइज ॾींदा। हाणे जेको वाइज में वेहंदो उहो दुकान ते कीअं वेहंदो
जेको दुकान ते वेहंदो वो वाइज में न वेहंदो तहां मुखे खुश कयो आ अज मां तहां के एड़ो फार्मूलो दस्यां थो अनपढ़ियो माण्हू भी समझी वेंदो त हक केड़े पासे आ दस्यां इहो वरी ॿिए दफ़े दस्यां थकजी पिया हो थकान आयो मुखों तो को पुछे ही नथो हक केड़े पासे आ ओ मुंह मथो पिटन था हक हेडे आ हे कुरान पढ़न था चवन था हक हेडे आ हाने किए खबर पे त हक काडे आ साईं हैदरी शहीद रहमतुल्लाह अलैह एक दफे सबक पढ़ाईंदे पढ़ाईंदे एकड़ो फार्मूलो पढ़ायो फरमायो त दिसो हक के सुञाणन जो आसान तरीको दस्यां वरी बे दफे हाने दस्यां हाने वारा हाने सुभान अल्लाह चओ त दस्यां अञा ॾाढा सुभान अल्लाह चओ साईं फरमायो ॾिसो अल्लाह साईं खे टे शयूं महबूब तरीन हिक किताबुल्लाह कुरान मजीद अबा कुरान को वडो को बियो किताब आहे गालायो हथ मथे कर बुधायो अल्लाह से के टे शयूं महबूब तरीन है एक किताबुल्लाह बियो बैतुल्लाह काबतुल्लाह ए टियों रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये टे शयूं अल्लाह से के महबूब तरीन हैं कुरान को मथे को किताब कोने काबतुल्लाह को मथे को घर कोने रसूलुल्लाह को मथे को कायनात में फर्द कोने ये टे शयूं अल्लाह से के सब को वधिक प्यारियूं हैं एस ताईं तहां मूंसां गॾु आयो हाणे साईं हैदरी साहब फरमायो ये टई शयूं अल्लाह साईं जंहिं मज़हब के ॾिनियूं आहिनि इहो मज़हब हक़ आहे हाणे अचो कुरान जमा करण जो मशवरो हज़रत उमर ॾिनो कंहिं ॾिनो असां हिननि टिकुंडनि खे चऊं था भला हज़रत उमर ते हथ रखो त असांजो आहे चवंदा न इहो तव्हांजो आहे असां चयोसीं अल्हम्दुलिल्लाह असांजो आहे कुरान मजीद के जमा करण जो आर्डर हजरत अबू बकर सिद्दीक ॾिनो असां हिननि टिकुंडनि के चऊं था भला हजरत अबू बकर ते हथ रखो त इहो असांजो आहे चवंदा न इहो बि तव्हांजो आहे असां चयोसीं अल्हम्दुलिल्लाह हजरत अबू बकर भी आवाज नथो अचे मज़े वारो हजरत अबू बकर भी अच्छा कुरान के लुगत कुरैश ते हजरत उस्मान जमा कयो असां हिननि टिकुंडा समझो था पक्का समझो था जाई पाई समझो था असां हिननि खे चऊं था भला तहां हथ रखो हजरत उस्मान ते त भला उस्मान असांजो आहे चवंदा न इहो बि तव्हांजो आहे असां चयोसीं अल्हम्दुलिल्लाह असांजो उन महल को वठी करे हिन महल ताईं जेके कुरान जा हाफिज हैं भला इन्हनि हाफिज़नि ते हथ रखो त इहे असांजा आहिनि चवंदा न इहे बि तव्हांजा आहिनि असां चयोसीं अल्हम्दुलिल्लाह इहे हाफिज़ बि असांजा ॻाल्हि सम्झ में आई या न आई पोइ सुभान अल्लाह हल्की छो आई जे कुरान जमा करण जो मशवरो ॾिनो उहो उमर बि असांजो आहे जे कुरान खे जमा करण जो ऑर्डर ॾिनो उहो सिद्दीक़ अकबर बि असांजो आहे जे कुरान खे लुगत कुरैश ते जमा कयो उहो उस्मान बि असांजो आहे उन महल को वठी करे हिन महल ताईं जेके कुरान जा हाफिज हैं उहे भी असां जा हैं तो कुरान उन्हनि वटा या असां वटा टिन मो हिकु वयो बाकी चार अच्छा जागो था माना त जागो था टिन मो हिकु वयो बाकी हाने अचो नंबर 2 ते काबतुल्लाह में जेका आज़ान अचे थी हिननि टिकुंडनि के चऊं था भला इन आज़ान ते हथ रखो त इहा असांजी आहे इहा बि तव्हांजी आहे असां चयोसीं अल्हम्दुलिल्लाह काबतुल्लाह जी आज़ान बि असांजी आहे या नाहे का गाल गलत कयां त बेली तहां मूंखे टोके सघो मां गाल गलत नथो कयां न भला इहा आज़ान अॼुकल्ह खां असांजी आहे या शुरू खां असांजी आहे
अच्छा भला काबतुल्लाह में जेको पेशमाम असां हिनन त्रिकुंडन के चऊं था भला तहां इन पेशमाम ते हथ रखो त इहो असां जो चंदन ने इहो पेशमाम भी तहां जो असां जो से अल्हम्दुलिल्लाह काबतुल्लाह जो पेशमाम भी असां जो भला काबतुल्लाह में जेका निमाज इन निमाज ते हथ रखो त इहा असांजी चन था इहा निमाज भी तहांजी हाणे काबतुल्लाह में आज़ान भी असांजी काबतुल्लाह में पेशमाम भी असांजो काबतुल्लाह में निमाज भी असांजी त अल्लाह से काबतुल्लाह इनन के दिनो या असां के दिनो किताबुल्लाह भी असां वट बैतुल्लाह भी किताबुल्लाह भी बैतुल्लाह भी किताबुल्लाह भी बैतुल्लाह भी बाकी आखिरी से रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम काडे वञन था काडो अचन था सफर में हजर में हिजरत में मक्के में मदीने में बदर में ओहद में हुनैन में तबूक में अहज़ाब में अरफात में मिना में मुज़दलिफ़े में नबी से अचन वञन घुमण फिरण वारा गॾु केर सहाबा हत्ता के नबी से जो जडे इंतकाल थियो न मुंजी गाल थोड़ी गौर समझो नबी से जो जडे इंतकाल थियो त नबी से जी तदफीन अम्मा फातिमा जे हुजरे में थी नबी से जी तदफीन घोटकी वारो नबी से जी तदफीन अम्मा फातिमा जे हुजरे में थी अच्छा अम्मा फातिमा जे हुजरे में न थी केंजे हुजरे में थी अच्छा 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 अम्मा आयशा जे हुजरे में थी हाँ जे नबी से जी तदफीन अम्मा फातिमा जे हुजरे में थे हा त असां के कोई एतराज न हो छो त अम्मा फातिमा असां जी पर जे इए थे हा न छेड़ो बाकी हले हा वो टिकंडा चवन हा त न सही अम्मा फातिमा असां जी नबी से असां जे घर मदफूना असां चऊं हा न अम्मा फातिमा असां जी नबी से असां जे घर मदफूना इयो छेड़ो बाकी हले हा अल्लाह के अगे खबर ही अल्लाह से नबी से के चूंडे अम्मा आयशा जे हुजरे में सुमायो हो भी चवन था आयशा तहां जी असा भी चऊं था आयशा असा जी अब मसलो हल थियो न वरी नबी से गड तदफीन जेका थई रोजे में अंदर हजरत अली ए हजरत अब्बास जी थई नबी से जे रोजे में अंदर तदफीन हजरत अली ए हजरत अब्बास जी थई बाबा अंदर रोजे की गाल क्या तो रोजे में अंदर अली से जी तदफीन नबी से जे रोजे में थई ना अच्छा न थई भला हजरत अब्बास जी उनजी भी न थई भला कंहिंजी थई अच्छा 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 हजरत अबू बकर हजरत उमर जी थई हाँ जे नबी से जे रोजे में अली से जी तदफीन थे हा हजरत अब्बास जी तदफीन थे हा असां के कोई एतराज न हो छो त अली भी असां जो अब्बास भी असां जो पर जे इए थे हा न त झेड़ो बाकी हले हा हो चवन हा असां जा मानू नबी से सा गड सुतल हन असां चऊं हा न बाबा उए मानू असां जा हो चवन न न असां जा यो झेड़ो बाकी हले हा अल्लाह के त अगे खबर ही अल्लाह के तागे खबर ही न अल्लाह से चूंडे करे नबी से गड रोजे में एड़ा यार सुमाया हो भी चवन था तहां जाहन असां भी चऊं था असां जाहन हो भी चवन था तहां जाहन असां भी चऊं था असां जाहन वो काबतुल्लाह असां वटा बैतुल्लाह असां वटा किताबुल्लाह असां वटा तो रोजे रसूलुल्लाह भी अन्या चौथा तो मुंह मथो भी न पिटन हाने तो हक थन नी ता वरी कावड़े वठो इहो भी न पिटन बाबा इहो पिटन जने चौथा कन माचो बाबा सब्र जो हुक्म उही मोमिनन के आ सब्र जो हुक्म इनन के थोड़ी सब्र जो हुक्म त अहले ईमान के आ बाकी ये असा चौंदा हूं तहां बारो ही
इहो कयो बारो ई पर असां जे दर ते न अचो धप साड़ियूं थी वञे बस गाल इया अब गाल सही है या गलत है इन जे करे असा सहाबा अहल बैत जी मोहब्बत के आम कनासी इंशाअल्लाह हिन इलाके जे अंदर ये मोहब्बत वाला अब मां मोहब्बत जी गाल कई है ना सहाबा अहल बैत बिनी जो प्यार दस्यो आ ना ये मोहब्बत वाला प्रोग्राम हिन इलाकन में थियण घुरजन या न थियण घुरजन अब थियण घुरजन या न थियण घुरजन आड़े चओ थियण घुरजन इंशाअल्लाह जिंदगी वफा कई इन इलाके में इंशाअल्लाह एड़ा तारीख साथ प्रोग्राम थींदा जो दुश्मनाने सहाबा जी इंशाअल्लाह तनावेड़ थी वेंदी चवे तो त हजरत अमीर माविया यजीद जे बदकिरदारन जे खबर होंदे भी हुकूमत उन जे हवाले छो कई बाबा गैब जो इल्म हजरत अमीर माविया के त न होयो न गैब जो इल्म अल्लाह के हां इयो एतराज तने थी सके तो जने असा जो अकीदो हो त हजरत अमीर माविया के गैब जो इल्म हो गैब जो इल्म न हो हजरत अमीर माविया जे लश्कर हजरत अम्मार बिन यासिर के शहीद कयो त बागी टोलो थियो ना हजरत अली ए हजरत अमीर माविया रजी अल्लाह ताला अन्हुमा उनन जी जेका पान में लड़ाई थई आ उन लड़ाई जे वक्त बज़ाहिर टोला होया एक टोलो हजरत अली सेन जो बयो टोलो हजरत अमीर माविया जो ए ट्रियों टोलो बागी टोलो इन जे विच में होयो हजरत अम्मार बिन यासिर के उन बागी टोले शहीद कयो उन सां गॾोगॾु उलमाए अहले सुन्नत काफ़ी सारा जवाब ॾिना आहिनि काफ़ी सारे पहलू ते ऐं इहा हदीस अम्मार इन जे राविन ते जरा भी आहे बुखारी शरीफ में सही रिवायत आहे जंहिंमें इमामुल अंबिया जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हजरत हसन के झोली में विहारे फरमायो इब्नी हाजा सय्यदुन लअल्लाह अन युस्लिह बिही बैन फ़िअतैन अज़ीमतैन मिनल मुस्लिमीन हे मुंहिंजो पुट सरदार आहे हिन जे जरिए अल्लाह ताला मुसलमानन जे बिन अजीम जमातन में सुलह कराइंदो मुसलमानन जो बा अजीम जमातों केड़ियूं हूं एक हजरत अली जी जमात बी हजरत अमीर माविया जी जमात ए उन सां गडोगन एक गाल इया समझी छड्यो लड़ाई थी पौंदी आ न लड़ाई थी वेंदी आ लड़ाई को पो सुलह थी वने लड़ाई को पो सुलह थी वञण खां बाद में गोठ में एक जे दरवाजे के खड़काए च यार तुआरे बाबे के फिलाने धिको दिनो तुआरे बाबे के फिलाने डंडो हयो यो शैतान आहे या ना ॻाल्हायो हजरत अली ए हजरत अमीर माविया जी गलत फहमी जी बुनियाद ते जेका जंग लगी अली से जे वारिसन हिन दुनिया जा सब को वडा हैदरी हजरत हसन हुसैन बिनी जणन हजरत अमीर माविया जी हथ ते बैयत करे यो ठा करे छड्यो हाने उन ठा करण को बाद में हे मान तुंजे नमन दा छा थींदो मालिक ठया वेठा अजमा के हसन को वदीक हुसैन को वदीक अली जो वारिस न तो मन्या हजरत हसन हुसैन जाते बैयत करे ठा करे छड्यो वा उते असा के कुत्ते के भौंकण न ॾींदा तमाम साथी साथ दींदो सहाबा जो दिफा कंदो ले शौक से नाम सहाबा का कर चर्चा आम सहाबा का गर तलब है तुझको जन्नत की तो पल्ला थाम सहाबा का हक बात बरकती है तो कट जाए ज़बा मेरी इजहार तो कर देगा जो टपकेगा लहू मेरा फना फिल्लाह की तह में बका का राज मुजमर है जिसे मरना नहीं आता उसे जीना नहीं आता वमा अलैना इल्लल बलाग।